तो तोर गनी हो सुनर बर पैनी हो अपना रजऊ के प्यार में सवर गनी हो एक खुशी रोहे न गवारा सखी पियावा दुलारे आए हाय रे सखी पियावा दुलारे ओए हाय रे सखी पियावा दुला कहाँ चश्मा मिलल रे पहिले के कच्चा रख लगे लियो पहिले आइ रे हगत रह ना लाइला से तारा डेरा हम थोड़ा जाइब ना दे भूत तक भूतो बन के दरवाजा जाने नु मुई तो आत्मा बना तारे के पहिले तो बोच ले करे वो घर के छोड़ के पतोइया के आर ले ओकर भाई ओकर ना चश्मा चोरा के लगे लियो ना फोटो खींचे खातिर लाल बन दे देम काल दे दे तू तो दहिया से आइल तो चट्टी वाला धंधा गइल ना चोरा के चश्मा लेके निकाल के चल दे ओकर पॉकेट में ले तू लहरा लगेबी हम थोड़े कहतन मैंने पकड़ ली तो मार ले काहे के बस को सामने से तोड़ करके ले आइल बन दे रान थोड़े मालवानी नाक में से भूबू में से खून बहत बा खूनिया गल बा पेट ओट तब ले आइल तोर बाप बदल रहा के खुनिया के लेके चले लियो लाल किला पर झंडा फहरा के लेके आइल हई चश्मा सही थोड़े कोनो किला पर झंडा फहरा दे बुसन तार माई पैदा कइले बे भाई रंगबाज है रंगबाज रंगबाज बड़ू हां हां तो घर देखिए रंगबाज ही से ठीक बा ज्यादा तनी बैगन तोड़ के लेके आओ तनी अरे जेल से बेल अभी भइल फिलहाल बा बोली कौन आइल कौना के कालू बा होई मदर पयोडर बवाल हो जाई बस हो जाई मर्डर का तुम पूरा गांव के मर्डर कर देबू कोनो ठीक नहीं के कहियो बम ब्लास्ट मत कर दिया कहां जात रू सब्जी तोरे तक देखची लगे जाता सला लेके का जात लू देखा छी के लेके जाई रे ये ले ले फिरिया ले तुरंत तोड़ के लेके आ उनी हगियो ले बुका त का करम घरवा हम तो चुली में हमू चलम चल और देखू रे हगास लगी त चूल्ही पे हगन देख शाम के लिए चल बेबी शाम नहीं की जो ठीक बा हां जो घर देखिए निमन से घर पर नाच गाओ जन घर में विपत बाड़ू विपत घर में का बाकी हम देखी देखला कुछ बा मरई बा खाली बोल ओरी मोरई में चलोनी मन मना के अपना लाला सपुराई ओ बुझी हुई देखो लो जाई आवे वाला समय ये बाजे बचिया नहीं किसान का बात हम बानी है नहीं अरे हम बानी काहे मारते हुए बचिया हम अपन घर के हई अरे तो वो लड़किया घरे कही जा गल बिया हगे आगे गल बिया अच्छा तन ए जे ते बोला न ले कहे के कान काहे बुलाई जाई तानो को हई बाबू के ए बचिया काहे ऐसे बोला चलो केकरा घर के हवा हमारे ऐसे घर आए जे छिनार कहीं के हथियारे खातिर बोला हमार घर के ता घर न हां ता घर पाका काना चका झूठ बोल चलो नाच ता घर हमार घर के सब आदमी नाचेला नाचेला हां नाच देबो जानजीव की तहार घर पाका चलो हमहु बहुते नाची ना रे बचिया हां चलो चलो हां चल अरे चले लू तो गोरिया तो नदी बीच नैया हिलोर मारे करी हैया ये दाम करी हैया ये बालों में हिलोर मारे करी हैया ये बालों हो गइल ना बचिया ना आवरी नाच आवड़ी नाची तू सोचत लगे तो नहीं नाच के छुट्टी हो जाई और स्कूल में अभी खुनियार वाला पे पढ़ के जा अच्छा पढ़ावा तारा पढ़ाइए देखे आई बानी हम कैसे कबूतर घर से घड़ी अंग से कुछ आउ ना बा से पूरा अंगना भरे गो बा अगर ना बा यही में तो नाचे नहीं हम अच्छा ई मुगरा बना मुर्गा हां हां ये कैसे बनल जाला कैसे तनी एनो ने देखल करा पूरा बन के आदमी बता देबेला तुरंते में तनी बनाव छ बचिया ऐसे अच्छा होई पूरा अन्ना जब करा कुकुर वाला बन मुगर बन मुर्गा बनेबी कनवा ले के जरा जे बचिया कुकु करा कुकु भमल की हरे चोर हबा मोर चोर देखो ता सास माई के चोरा के लेके जात रहे धर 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 ओसे मुगरा बनल बनी मार आला पकड़ ले हलू मारो बाबा लिया ना बांस एकरा पीछे ही ले हुल दही बाबा मोल हई काफी बा हित कहीं का घरे के हो नहीं खे हमर मेहरारू पागल अरे यार जी गोल लागत नहीं अरे तारा गोल में गाल लागो आग हो बचावा गोड़ में गाड़ लागो मजा आ गई मजा सुन ना के ना
बाबूजी के चाम के जीभ लपटा गेला। ओहो अरे हमर डरावा तोड़ दिहला ए पाहुन का कहब। अरे त बाहु तरा वो निहुरल बानी ई कह अरे लड़की बिया के बैसलुक बिया। देखी राउर लड़की नहीं हो लागी। तो माई के बेसलुक बानी लेबे हम जाती सूते नींद भैया में के बानी ससुर हमन सुबह से हम ही जाई जाते नाच के सूते। जा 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 रानी जा। लड़किया घर रही कहिया। हमार मेहरारू हिया जी। आ हे पाहुन हमरा के जवन बुरा नतीजा ना करेगा खूब नचौए खूब हे हर सोहर करुए मुर्गा बना के बोलवाऊए। अरे बाबूजी तू हे बचिया गोड़ लागत तनी। खूब खुश रह बाना रह बाकी हौ एगो लड़की जवन बिया घर में न पागल हो गल हिया। चुप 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 पागल ना सुने हजन हेले अब बाबू जा। ए मेरा भैया के ससुर के तो भला बांस लिया के ना ठेलनी है न। तो ए मेरा तो मुंह में गाजे पानी फेंक देल रहा था। मेरा हमरा के छिनरा पागल कले हो। ओह दादा ओ मैया अब बम ब्लास्ट होई। आसान छोड़ के हम हगत रानी आधा अगल बारी बा आधा पेट में आईने सुन के कहाँ हगत रही घर में कारे। देखो तंगाइल बा लगल तो तू जान तड़ू भैया के ससुर जब नाइल बना उहे कहना कि पागल हिय का। ऊ नते मुझ खबरा अरे नतिया नारी कहो ओकर देखा मोछ है का एगो बिन देव जवने उजर में गुजर होता है वो ना रही आज तू देख लिया। कहाँ रे ए बाबूजी पागल ही मत कहियो ओकरा के त जान लो बहुत मार मारले हमरो के। अरे तोरा के मारे कहते हमारा एगो कोना में ना छोड़ बूढ़ी समय में हुड़का पके नाच लेखा न चौल सिया। तू हरो कर चले से हाँ 3 हाली आउरी ना तो कह दिया मुर्गा के बोल। चला हा काहे खाती होकर कहला पर। अरे वधमती बिया लड़किया बड़ी मार मारत रही हमरा के। पागल ही तिलक दहेज के चक्कर में देवर बबुआ बियाह कले है ना। पैसा पर बियाह कइले बा सुन हां मना हो वहानी के तोरा घरवा के जोन बारस कहने की बियाह मत कर दे तो कर माई बाबू पैसा के लालच दे रहा। जाए तो तोर बचिया घर बन हमर हां घर हमरो के लाग तो जरा दे। आई हो मत के हम अरे अरे का हो गइल बाबूजी का मिल गया का। अरे कहां से बोलो ये तो ना बढ़ियार बनी मिल के खोए से पीला गइले बचिया हवा गइल देख के ना बचिया तो के कुछ नहीं कह। अरे ई कांप के मर जाई भैया के ससुर। काहे हमरा के कले हो। अरे बात में कापी महाराज ए भौजी मार गेल बाबूजी पैसा वाली ना हो का मुआ आगे तपा ना तारा जाई उड़ाले जा घर में। चल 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 अरे बुढ़ावती में घर में घुसा तो रजाई में उनकर धोती ढील हो गइल होई उ आइल छोड़ दी अपना बेटी के ही। एबा मोल इनको झोरा में मिठाई कुल बा हमके चाहिए। अरे बुढ़ावा मिठाई ना लिया बेला आम के दिन में सरल आम लिया वाला बिना पैसा वाला आ केरा के दिन में सरल केरा। कौन के दिन चलता अभी लहसुन प्याज के चलता दिन सारा वो प्याज ना ले आइलो यन तुमकर प्याज के धुआं निकालो जाते बानी। ए बेरा उ हग मुत दिया ससुर का जाने का आ जाता ना जा। ठीक